बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वेरी गुड मॉर्निंग सबनी दिसंदरन के सबा अबड़ो जे तरफा सलाम कबूल पवे नई सुबह नए प्रोग्राम सा एक बेर बीहर तवाजे सामो हासिल थे आयु ईद गुजरी वई आए छुट्टियों पर गुजरन माशाल्लाह छुट्टी दादी जबरदस्त गुजरन बारन जो खास कर छो स्कूल ना वेण टेंशन ना ईद होाद हो आराम जे क्या घरवारों के थोड़ो घणो आराम है बस सिर्फ ऑफिसवारा जो उसे टेंस होंगे तो ऑफिस वेण है जो आज टेंशन हो ईद असा ईद तहाँसा गद कई और वास टीवी से गु कई उनका उन वापसी थी आहे अॼु छो त ऑफ़िस बि अचिणो हूंदो आहे तव्हां सां गॾु असांखे ॻाल्हाइणो पवंदो आहे तव्हांखे सुठी सुठी इंफॉर्मेशन ॾियणी हूंदियूं आहिनि ऐं असांजा गेस्ट असां वटि ईद कीअं गुज़री ईद उमेदु कयां थी त तव्हां अची गुज़री हूंदी छो त असीं जेके प्रोग्राम्स कया ईद जे हवाले सां असां गेस्ट आया हुआ त असीं घणो फ़ोकस जेको कयोसीं सफ़ाई ते कयोसीं छो त नास सफ़ाई त निफ़्स ईमान आहे इस्लाम में सफ़ाई खे चयो वियो आहे त पहिरीं प्रैफर कयो सफ़ाई सफ़ाई पंहिंजी इंसानु जेतिरी करे त सही हूंदी आहे ऐं ख़ासि करे पाड़े जी सफ़ाई घरनि जी सफ़ाई ऐं जॾहिं असीं जानवर बिहारियूं था जानवर जी बि सफ़ाई कॿी आहे उनखे बि डॉक्टर खे ॾेखारिणो पवंदो आहे त जानवर बीमार त न आहे असीं घणो ई ईद ते बि गंद कचिरो कयो वियो पाण ई गंद कचिरो कंदा आहियूं जॾहिं त असांजी ज़िमेदारी पाण खे जीअं साफ़ु रखूं था पंहिंजे घर खे जीअं साफ़ु रखूं था असां पंहिंजे ओड़ो पाड़ो बि साफ़ु रखूं ऐं इंटीरियर में असीं ॾिसंदा आहियूं त उते वॾा वॾा मैदान हुजनि था या वरी जेको वाड़ो हूंदो आहे वाड़ो बि घर खां थोरो परे हूंदो आहे त उते जानवर ॿधिबा आहिनि या वरी घिटियूं बि असां जूं कुशादा आहिनि वॾियूं आहिनि पर कराची में माशाला सां आबादी वधीक आहे कंजस्टिड माहौल असांजा जेके नंढा नंढा ॿार आहिनि उनमें जानवरनि जे ख़ुशियुनि में उन्हनि खे टच कंदा आहिनि पहिरीं ॻाल्हि त बीमारी बीमारी खां असांखे पाण खे बचाइणो आहे ज़ाहिर कंहिं जानवर में बीमारी थी सघे थी या वरी कंहिं ॿार खे या कंहिं वॾे खे एलर्जी बि थींदी आहे त हू पाण खे टच करे थो जानवर खे टच करे पाण खे करे थो त ज़ाहिर इचिंग थिए थी या वरी रेशिस रह थी, थी वञनि था त उन ॻाल्हि जो बि असीं ख़्यालु घणो न रखियोसीं जेतिरो असांखे रखिणो हुयो ॿी ॻाल्हि इहा त असां जेके जानवर हुया असीं फ्लैट्स जे ॿाहिरां या हेठां बधी छॾियासीं हाणे घर वञण जी बि असां वटि जॻह न बची वरी उते ई उन्हनि जो गंद कचिरो उते ई उन्हनि जानवरनि खे असीं ज़बाब कयोसीं वरी उन्हनि जो किचिरो उन्हनि जूं आलाइशूं उन्हनि जो ब्लड वग़ैरह एतिरो मतिलबु गंद असीं पाण करे छॾींदा आहियूं जो असांखे घर वञण तक जी जाइ न मिलंदी आहे पेर रखण जी जाइ न मिलंदी आहे ऐं शुक्र असां वरी वॾो इहो अदा कयूं जो हिन महिल ताईं अलाह ख़ैरु करे बारिश नाहे थी कराची में इंटीरियर में त बारिश थी आहे सखर शिकारपुर ख़ैरपुर लाड़काणो जेके बि साइड्स आहिनि उते बारिश थी आहे गर्मी जो ज़ोर टुटो आहे गर्मी इलाही वधीक हुई होॾीं त गर्मी जो ज़ोरु टुटो आहे पर ईद खां पोइ बारिश थी आहे हिते अगरि बारिश ईद जे मौसम में थी वञे हा ईद जे ॾींहंनि में थी वञे हा ओ माई गॉड तव्हां सोचे बि नथा सघो त केतिरियूं बीमारियूं उथल केतिरो गंदकिरो अञा वधीक पैदा थिए हा ख़ासि करे बदबू एॾी गंदी बदबू थिए हा जो असीं उन बदबूब में साहु कीअं खणूं आहे पाण इंसानु सोचे जीअं असीं पंहिंजी सफ़ाई कयूं था घर जी सफ़ाई कयूं था काश असीं इहे शयूं बि अवॉइड कयूं ऐं एतिरी गंदगी पैदा न कयूं न फैलायूं त इहो असांजे लाइ बहितरु आहे असांजे ॿारनि लाइ ई बहितरु आहे छो त असीं असांखे साहु खणण में तकलीफ़ थिए थी असीं इन ॻाल्हि ते इलाही फ़ोकस कयोसीं पर नाज़नि मां इहो चवंदमि त असां मतिलबु अमल न कयोसीं

छो त माहौल खे गंदो करणु वारो बि इंसानु आहे साफ़ु करणु वारो बि इंसानु आहे छो त असांजी ज़िमेदारी थिए थी असीं अगरि का शॉपर घर जे ॿाहिरां फिटी कयूं था त असांखे वरी ॿियो पाड़े वारो ॾिसी चवंदो आहे त हितां इहा शॉपर खणो हीउ मुंहिंजो बि हिते घरु आहे त असांखे इन ॻाल्हियुनि ते अमल करणु खपे सफ़ाई खे पहिरीं प्रॉरिटी ॾियणु खपे सफ़ाई ज़रूरी आहे सफ़ाई कंदासीं त असां पाण बि सही रहंदासीं असांजो मुआशिरो बि सही रहंदो असांजो घर बि सही रहंदो ऐं असीं सिहतमंद बि रहंदासीं हाणे सिहतमंदी जी ॻाल्हि आई त मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि ज़रूरु कंदी हलंदमि त जीअं अॼुकल्ह गर्मी आहे गर्मी जो मौसमु आहे ऐं बारिश बि ख़ैर सां नाहे थी जीअं त मां पहिरियां बि चयो त कराची में बारिश नाहे थी ऐं थियणु खपे हाणे थियणु खपे छो त इलाही ज़रूरी आहे मौसम चेंजिंग जे हवाले सां गर्मी जो, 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 जो ज़ोर घटिजण जे हवाले सां गर्मी ॾाढी थी वई आहे गॾो गॾु गर्मीअ सां गॾु असां इवेंट्स बि आहिनि असां वटि शादियूं थियनि माशा अला हर घर में ख़ुशी आहे ऐं अलाह कंदो त हर घर में ख़ुशी रहंदी पर जेकी असांजी लेडीस आहिनि मां ख़ासि त असीं भरियलु ड्रेसिस पाए छॾियूं था गर्मी जे लिहाज़ खां कलर जेके आहिनि उहे डार्क चूज़ कयूं था या वरी उन्हनि ते जेकी ज्वेलरी आहे उहा बि हैवी चूज़ करे छॾियूं था बसि हीअ पाइणो आहे हीअ करिणो आहे हुन हीअ कयो शादी में त मां हीअ कंदमि ऐं ख़ासि करे मेकअप हैवी मेकअप करे छॾियूं था बेस एॾो ठाहे छॾियूं था जो असांखे पाण खे ख़बर नथी पए थोरी देरि खां पोइ उहो असांजो मेकअप ख़राबु थियणु लॻे थो छो हर हॉल में बि एसी न आहे ऐं हर घर में बि ए सी नाहे या वरी असीं रस्ते मां वञूं था त ज़ाहिर असां वटि टैक्सीस आहिनि टैक्सीस टैक्सी वारा बि ए सी एतिरी या रिक्शा में था वञूं सफ़र था कयूं कोशिशि कयो मां पंहिंजी अधनि भेनरुनि खे इहो चवंदमि त कोशिशि कयो पंहिंजी ड्रेसिस जे हवाले सां त ड्रैसिस खे लाइट रखो कलर जेके आहिनि लाइट चूज़ कयो छो त जेके गर्मियूं हूंदियूं आहिनि गर्मियुनि में लाइट कलर पाइबा आहिनि ऐं डार्क कलर तव्हां कोशिशि कयो त स्टफ़ अहिड़ो पायो जंहिंसां तव्हांखे गर्मी न थिए छो त गर्मी में इंसानु पाण खां बेज़ार हूंदो आहे ॿिए सां ॻाल्हाइणु पसंदि न हूंदो आहे खाइणु पीअणु पसंदि न हूंदो आहे काॾे वञण खे बि असां तरजीह न ॾींदा आहियूं चवंदा आहियूं त न गर्मी आहे थोरो सिजु घटि थिए बाद में निकिरूं था सो इन जे करे कपिड़ो जेको आहे कपिड़ो पंहिंजे लाइ लाइट स्टफ चूज़ कयो त जीअं तव्हांखे गर्मी न थिए ज्वेलरी हैवी न रखो ज्वेलरी के लाइट रखो लाइट ज्वेलरी में ऐसो अजक मेकअप जीरो मेकअप हली रो है मो अध भेनरु के बदाईदम जी लाइट लिप्स्टिक हल या लाइट कलर्स हलन था उन्हनि खे चूज़ कयो छो त अॼुकल्ह ट्रैंड बि इहो आहे ट्रैंड इलाही मेकअप इलाही हैवी ज्वलरी जो नथो हले सो so इन ॻाल्हियुनि जो ख़्यालु रखो लाइट लाइट रहंदव पंहिंजी तबियत खे सैट रखंदव त तव्हां बि सैट ई रहंदव ऐं तव्हांजो घर बि सैट रहंदो छो त फस्ट ऑफ ऑल तव्हांजी ताँग तबियत तव्हांजी सिहत अगरि सिहत सही आहे त तव्हांजो घर सही आहे ॾिसंदा आहियूं न त असीं पंहिंजे घर में त हिकिड़ो माण्हू बीमार रहे थो त उनखां पोइ पूरो घरु डिस्टब छो त हिकिड़ी माउ ऐं भेण जेकी आहे उहा घर खे हलाए थी पूरी उन्हनि जे मथां ज़िमेदारी हूंदी आहे ख़ासि करे माउ जे मथां त माइयूं जेके आहिनि उहे पाण खे फिट रखनि सिहतमंदु रखनि पाणी जो घणो इस्तेमालु कनि गर्मी आहे पंहिंजे ॿारनि ते नज़र रखनि छुटियूं आहिनि ऐं ॿारनि ते नज़र रखणु बि लाज़मी आहे छुटियूं त ज़ाहिर ॿार इंजॉय कनि था पर जेके असांजो अधियूं भेनरूं आहिनि घरनि में रहनि थियूं उनन जी पढ़ाई ते फोकस लाज़मी कन पढ़ाई भी जरूरी आ है घुमण फिरन सा गड एक्टिविटीज भी जरूरी आ हैं पर पंचे बारन के जो को होमवर्क मिल्यो है बिन महीनन जो अढैन महीनन जो उनन ते बे नजर रखन जरूरी आ है त उनन ते नजर रख जे छोतक सिर्फ़ु मोबाइल सिर्फ़ु घुमण सां ॿार ख़राबु ई थींदो आहे ऐं जॾहिं उहो स्कूल वेंदो त उनखे अधु कमु यादि हूंदो ऐं अधु कमु विसरी वियो हूंदो त असीं नथा चाहियूं त तव्हांजा ॿार ईअं स्कूल वञनि पंहिंजे ॿारनि ते फ़ोकस कयो उन्हनि जी पढ़ाई ते फ़ोकस कयो पाण पंहिंजी सिहत जो बि ख़्यालु रखो ॿारनि जी सिहत जो बि ख़्यालु रखो लाज़न हीअ त थी वियूं इहे ॻाल्हियूं जेके मां तव्हां सां कंदी आहियां इहे ॻाल्हियूं खुटंदियूं न ख़ैरु अॼु जे प्रोग्राम जे टॉपिक जे तरफ़ हलंदासीं त अॼु जो जेको प्रोग्राम आहे उहो जेको टॉपिक असीं रखियो आहे उहो आहे टीवी रेडियो होस्टिंग छो त असांजा जेके महिमान आहिनि उहे रेडियो सां तालुक़ रखनि था रेडियो में कमु कीअं थींदो आहे पहिरियां पहिरियां छा स्टेज हूंदी आहे उन्हनि जी अच्छा कुझु महिमान असां वटि आया बि हुआ रेडियो सां जंहिंजो वास्तो हुयो तालुक़ु हुयो त उन्हनि असांखे ॿुधायो हुयो त रेडियो ते अधु कलाकु या कलाकु पहिरीं वञिणो हूंदो आहे ऐं तयारी करणी हूंदी आहे प्रोग्राम जी स्क्रिप्ट हूंदो आहे असां वटि ऐं असांखे ईअं ॾेखारिणो हूंदो आहे जीअं असीं उन्हनि सां गॾु वेठा आहियूं ऐं ॿी ॻाल्हि इहा त असीं जॾहिं बि गाॾी में सफ़रु कयूं था ज़ाहिर आहे हर कंहिंखे म्यूज़िक नाहे पसंदि हूंदो त उहो रेडियो हलाईंदा आहिनि ख़ासि करे तॾहिं ट्रैफ़िक इलाही हुजे थी जीअं स्कूल्स बि आहिनि ऑफिस बि खुलियल आहिनि रवानी बि आहे कराची जी असीं ॻाल्हि कयूं कराची जो असीं मिसालु वठूं था त हिते ट्रैफ़िक इलाही थींदी आहे कहिड़ो रोड असांखे कहिड़ो रूट असांखे वठणु खपे त जीअं असीं ट्रेफ़िक खां बची सघूं इहो बि रेडियो में ॿुधायो वेंदो आहे रेडियो ते असांखे गाना बि ॿुधाया वेंदा आहिनि सेहरा बि ॿुधाया वेंदा आहिनि जेको असीं चाहियूं असांखे उहो ॿुधायो ड्रामा स्टाइल में या वरी हिकिड़ो मैलोडी uh, सुठियूं हलंदियूं सेहरा ख़ासि करे सहरनि जी ॻाल्हि कंदमि मां त पी टी वी जे दौरु खां असीं ॾिसंदा आहियूं त सहरनि जा प्रोग्राम थींदा आहिनि अॼुकल्ह जेके चैनल्स आहिनि उन्हनि ते इहो दौरु लोक गीत लोक विरसा जो गीत जेके हूंदा आहिनि उहे ख़तमु थी चुका आहिनि या वरी थोरा ट्रैडिशनल टाइप खे घटि ॾिठो वञे थो पर रेडियो में अञा ताईं इहा क्वालिटी आहे सिंधी में अलग उर्दू में अलग पंजाबी में अलग जड़ी बोली तं चाहो वह बुदी सो था, था वक्त रेडियो से रेडियो गाना पानी पसंद ज्या सहरा पसंद जहाँ बुधी सोता ड्रामा भी हल्दा उन डॉक्यूमेंट्रीज भी हल्दी यो सब कम कि थे तो अज इन नजर वजंदी ाली मेहमान से बेहतरीन मेहमान असा ग आरजे ग अच्छा ये जी होस्टिंग होंगी है इकी माँ क्या पे इ है ज़ाहिर रेडियो की अलग है जी आ, न्यूज होंगी है वह अलग है उनल सा उन पुछाशी तो तड़ी होस्टिंग में मजो आया हे जी तरैक्टर रहा आ पीएम रो पीएम प्राइम मिनिस्टर ने प्रोग्राम <laughs> मैनेजर गाल ई तो ये रहा हो तो ये की है? ता जो एक्सपीरियंस रे वो भी उन्होंने पुछासी ज़ार प्रोग्राम मैनेजर जो वडो कम हो प्रोग्रामिंग के संभालन जो कम थो, हलाण खपे छा नवाम चा बुधण चाहे थी आए, जो जो को दौर है आवाम उनन के फोकस हो इंफॉर्मेशन वाला पोग्राम्स हलानन था आए, रेडियो जी दुनिया है रेडियो जी दुनिया ज़ाहिराए टी वी खां सफ़ा डिफरेंट हूंदी आहे ऐं इन खे कीअं हलाइजे अॻिते कीअं इन में अञा बहितरी कीअं कजे एस अ प्रोड्यूसर उन्हनि खां वधीक ॻाल्हियूं कंदासीं ऐं पुछंदासीं फ़िलहालु वक़्तु थियो आहे ब्रेक जो छो त मां तव्हां सां घणो ॻाल्हाए चुकी आहियां ऐं प्रोग्राम में स्टार्टिंग में बि असांजा महिमान मौजूदु आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं पर नंढड़े ब्रेक खां पोइ ब्रेक ते वञण खां मां तव्हांखे ॿुधाईंदमि त असांजा जेके स्पोंसर्स आहिनि हिन प्रोग्राम आवाज़ मोर्निंग ट्रांसमिशन जा जेके स्पोंसर्स आहिनि उहे आहिनि सेंजीटा ऐं सरसप्स फ़ातिमा फर्टिलाइज़र हलूं था ब्रेक जी तरफ़ तव्हां काॾे न वञो नंढड़े ब्रेक खां पोइ वरी वापसि अचूं था अली ग नाजीन मॉर्निंग विथ आवाज़ ट्रांसमिशन जारी है जहां तुम लाइव ऐसी रहा हो आवाज़ टीवी ता तस्पोन्सर्स संजीटा सरसप्स फातिमा फर्टिलजर हलूँ तं प्रोग्राम की तरफ जमा ब्रेक पैं कई हुई तो असि एफ एम मेहमान मौजूद आर्जेस मौजूदा होस्ट मौजूदा ए बेहतरीन शख्सियतू अट मौजूद हैं तुम घो नहमान तरफ असा गुद मौजूदा एक्स डिप्टी कंट्रोलर एफ एम वन ओ वन कराची है माशाला असां हुननि वन ओ वन कराची जेको एफ एम आहे हुननि में पंहिंजा पंहिंजो ख़िदमतूं सरंजाम ॾिनियूं आहिनि घरो घरु हू एक्स कंट्रोलर एफ एम वन ओ वन नेटवर्क इस्लामाबाद में बि रहिया आहिनि इस्लामाबाद हुजे कराची हुजे लाड़काणो हुजे अहिड़ियूं केतिरियूं ई स्टेशन्स सोरहं खां मां चवंदमि त पंहिंजो कमु कयो आहे हू कंट्रोलर रहिया आहिनि ऐं गॾोगॾु एक्स स्टेशन डायरेक्टर रेडियो पाकिस्तान कराची बि रहिया आहिनि ऐं जेकी हाणे हुननि जी फील्ड आहे हुन बारे में ॿुधाईंदुमि पर गॾो गॾु इहो ॿुधाईंदुमि त जर्नलिस्ट रहिया आहिनि केतिरनि ई अख़बारनि सां हुननि जो वास्तो रहियो आहे ट्रांसलेटर रहिया आहिनि सिंधी उर्दु टु इंग्लिश माशाला सां हुननि बहितरीनु परफॉर्मेंस ॾिनी आहे इन्हनि में बि ऐं हाणे जेकी जॉब उ कम पाया स्टेशन डायरेक्टर एज अ स्टेशन डायरेक्टर सुनो एफएम 89.4 कराची में एफएम एम तो सब है एफ एम वन ओ वन हो एफ एम एटी नाइन पॉइंट फोर हो वन ओ सिक्स पॉइंट टू होफ एम होधंद आवाज़ उन अंदाज ए उनकी परफॉर्मेंस है कंखा लिकल ना छो त इंसान जो किरदार इंसान जो, आ जी जी आ जो, जो, जो वर्क बुधाई है, है माशाला बेहतरीन किरदार जहा मालिक बेहतरीन शख्सियत असा प्रोग्राम में मौजूद है वेलकम कूरुल्ला बुघे साहब के असल

एंड वही आवाज़ टीवी जी जो तुम अज मौको दिनों तेज प्लेटफ़ॉर्म तक चाहद है सो रेडियो से वाबस्त जो मूल सी आवाज़ को सुना हों सो अको है वह अस आवाज़ टीविजन की स्क्रीन ी सो थैंक्स अलोट तन्वाइट कर मौको सो दियण की कोशिश कई

सो असांजी बि ज़ाती इहा ई कोशिशि हूंदी आहे त पंहिंजी जेको सकाफ़त पंहिंजी ॿोली पंहिंजी धरतीअ जे लाइ सुठो मवाद खणी अचूं ऐं उनखे सुठे अंदाज़ में पेश कयूं ऐंड असांजा जेके लिसनर्स चाहींदड़ आहिनि उन्हनि खे वधि खां ट्रांसफर आउट कयूं छो त हिकु सुठे आरज़े हिकु सुठो कंपेयर जेको आहे सो उहो हूंदो आहे जेको

पोइ जीअं थींदो आहे नौकिरीअ में त तरक़ी बि थींदी वेंदी आहे गॾो गॾु त पोइ प्रोड्यूसर खां सीनियर प्रोड्यूसर वरी प्रोग्राम मैनेजर डिप्टी कंट्रोलर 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 आख़िरी पोस्ट आहे त ओसि ताईं पहुतमि मां त ज़िमेवारियूं बि चेंज थींदियूं रहियूं पहिरियों प्रोडक्शन में इंवॉल्व हूंदो हुउमि मां पोइ वरी एडमिनिस्ट्रेटिव जॉब शुरू थी वेंदी आहे प्रोग्राम मैनेजर खां पोइ वरी उहो ई प्रोड्यूसर अंडर कमु कंदा आहिनि वरी उन्हनि खे गाइड माण्हू कंदो आहे ऐं उनखां कमु वठंदो आहे

पोइ वरी जॾहिं कराची यूनिवर्सिटी में एस रेगुलर स्टूडेंट मां वियुमि जॉइन कयुमि त पोइ शिफ्ट वरी पंहिंजी शामिलु करे छॾी पर छॾियो कोन हो मां आशा भवानी अकेडमी हिकु मशहूरु स्कूल आहे कराची जो उते बि मां टीचिंग करे चुको आहियां त पोइ वरी जॾहिं मां मास्टर्स करे ऐं हाणे वरी ॻोल्हियां पोइ चङी नौकिरी त पोइ मुख़्तलिफ़ जायुनि ते ऑफर थी एफ आई ए ऐं वरी स्टेट बैंक जॉइन

इहो सोचे मां ऐं जंहिं ॾींहुं मुंहिंजो रिटन टेस्ट हो यकीन ॼाणियो मां एॾे आराम सां बेदली सां वियो हुउमि जो मां अधु कलाकु लेट पहुतो हुउमि हुते ठीकु त मूंखे हू चवनि पिया त हाणे अधु कलाकु तुंहिंजो कटजंदो तोखे असां अढाई कलाक ॾींदासीं त मां चयमि ठीकु आहे मूंखे को मसिलो कोन्हे पोइ वरी मूंखे पिया चवनि त तूं सिंधीअ में पेपर नथो ॾेई सघीं या उर्दू ऐं इंग्लिश में त उन ते मां प्रोटेस्ट कयो अच्छा धी मीडियम जो पढ़ियल चंदम्मो सिंधी मीडियम इन तभी पंद्रह 20 मिनट में उर्दू <laughs> <laughs> तो जी तो राइटिंग जो, जो को स्टाइल के से अस कंटेंट मुके यकीन दू तुझे एम बी अंसारी साहब स्टैंड डायरेक्टर जमाने में मशहूर है मुके चयो चाहिए तू मुते भरोसा कर असि कंटेंट तू लिख्य लिख चाहिए

जी जी त पीएम आईएसपी करे कोई एडो एक्सपीरियंस रहयो ता जक फोन कई हो जे ता एसपी दा गाल आयो ता एसपी पुलिस वारो नाय आमा मा ही एसपी आया इन एन, सिलसिले में डाडो जबरदस्त वाकिया थि चुका प्रैक्टिकली त मा त न पर मुजो दोस्त साथ साथे कलीक जक जी ओ ट्रांसफर थिनदा रदा तो वने पो सामान खणाए के बे एकर शहर का बे शहर जा डिपोजटिंग थी असे तो न वडो लिख्यो पांज नालो हठो एसपी अच्छा तो व्हाट अ चकास बगाल कोन पीथे ओने जी

ताँ के चंगे के मतलब छाबास भी बना दी तो पर थोड़ी बिकॉट आई थी तो और बेझिड़ी भी और रही थीं दिया बिल्कुल, बिल्कुल सही गाला <laughs> है अच्छा ना फिर बेहतरीन गालू जा रही हैं वक्त थी वही ब्रेक जो तब हाँ कार्य नवंजो नंद्रे ब्रेक कहाँ पहुँचे वापिस आ नाज़ीन मोर्निंग विद आवाज़ ट्रांसमिशन जारी है। आहे जेका तव्हां लाइव ॾिसी रहिया आहियो आवाज़ टी वी तां ऐं असांजा स्पोंसर आहिनि संजीटा ऐं सरसप्स फ़ातिमा फर्टिलाइज़र असां सां गॾु बहितरीनु महिमान मौजूदु आहिनि उन्हनि सां ॻाल्हि हले पई ऐं रेडियो जी नूराला साहिब खां पुछंदासीं त उन्हनि माशाला केतिरा ई चहिरा मुतारिफ़ कराया केतिरा ई आवाज़ असीं चवंदासीं एफ एम ते में आया जेके प्रोग्राम्स में उन्हनि मौक़ो मिलियो उहो नूराला साहिब जे छो त ही प्रोग्राम मैनेजर बि रहिया आहिनि कंट्रोलर बि रहिया आहिनि त कहिड़ा उहे चहिरा तव्हां मुतारिफ़ कराया नुरला साहिबु ऐं छा उन्हनि में उहा एबिलिटी हुई ऐं छा वरी उन्हनि उहो कमु करे ॾेखारियो जंहिं जे, जे आ, करे तव्हां उन्हनि खे मौक़ो ॾिनो चांस ॾिनो जी बिल्कुलु मुंहिंजी उमेदुनि खां नालो ॿुधाईंदुमि त पाण सम्झी वेंदव हिते बि रही चुकी आहे एस अ होस्ट ऐं माशला तमामु सुञाणी आहे बहितरीन मां त हुनखे सिंधीअ में इंट्रोड्यूस करायो पर पोइ उर्दूअ में उहा पंहिंजे माना हिमत सां ऐं ऑडिशन ॾेई वरी उर्दू में बेस्ट जेको आर जे असां वटि सभिनी खां पेड उहा हुई पर टेलीविज़न अची वई त पोइ हुते छॾनि नालो आहे शाज़िया शाह जेका इंट्रोड्यूस कराई पर उहा बि हींअर बेनज़ शहीद बेनज़ीर भुटो लियारी जेको आहे यूनिवर्सिटी उनमें असिस्टेंट प्रोफेसर जे तौर ते इंग्लिश डिपार्टमेंट में कमु पई करे त माना उहो ई मां जेको चयो त कॉन्फिडेंस थो अचे हिन सां ऐं माण्हू जेको आहे सो अॻिते वधण जी हिकिड़ो जुस्तॾू करे थो सघे आराम सां छॾियो हुनखे हिकिड़ो प्लेटफॉर्म सुठो मिले थो ऐं अहिड़े नमूने सां जेको आहिनि सो ॿिए बि घणा आहिनि आमना शेख आहे जेका हींअर प्रोड्यूसर आहे सिन प्रोड्यूसर आहे बल्कि असांजे रेडियो पाकिस्तान में उहा पहिरियों असांजी हूंदी हुई आर जे हूंदी हुई ऐं मूं हुनखे इंट्रोड्यूस करायो एफ एम मनोवन ते त अहिड़ा अनेक आहिनि तमामु घणा माण्हू आहिनि उर्दू में बि आहिनि में बि उर्ज नाज़ चैनल

ही रहज़न जो राज आहे असांजो धन बग़ावतूं असांजी सोच लोच जो ख़्याल पंधु ख़्वाब जो किताब बाब जो बमोल मतन बग़ावतूं आयाश غلام फहाश दिल ग़ुलाम दिलि न खपे त छेर पेर में चनन बग़ावतूं

एंड uh, हवाउनि आधार वसीले रेडियो पाकिस्तान एफ एम वन वन कराची जी ख़सूसी नशरियात ख़ासि तौर सिंधी प्रोग्राम में रहण मोड़ सां गॾु गॾु तव्हांजो कंपेयर

है सो बिल्कुल आए, पर जो सो आए, जो सो आए, है पर उनको मोस्ट इंपोर्टेंट है असि मालूम पैं जानको है सो के अस मौजूद आ के ट्रांसफर कर रहा हूं सो कोशिश रेडियो जो बेहतरीन आर्ज़ है को उन कोशिश होने खबे तो उनो जहन है उनमें जो मवाद है वो ट्रांसफर करो सो पांच लिसनर्सो अड़ा सुठा पेगाम Uh, किताबनि जो जेको सो मुतालो करे थी। जो है सो मुआशरे में जेके बि बुराइयूं थियनि थियूं जेके जो सो अहिड़ा कम जेके न थियणु खपनि हालात हाज़िरा ते नज़र हुजे सो हिकु बहितरीनु आर जेको आहे सो इहा निशानी हूंदी आहे त एवरीथिंग जेको आहे सो गॾिजी

छा कंदा आहिनि सोशल मीडिया तां टॉपिक खणी ईंदा आहिनि या को सुवालु हूंदो उहो बि सोशल मीडिया त हाणे जॾहिं सोशल मीडिया ते जेको आहे सो हू सो सुवाल त खणी था अचनि पर हुननि जो जेको अथेंटिक जवाबु उहो सोशल मीडिया ते कॾहिं बि कोन मिलंदो तव्हां किताबनि मां सुवालु हमेशह जेको आहे सो किताब मां खणो ऐं किताब में जेको जवाबु हूंदो उहो अथेंटिक हूंदो उनखे असां जेको आहे सो किथे बि क्लेम था करे सघूं काफ़ी ईअं थियो आहे त मां कुझु सुवालु रखिया उन जा जेके जवाब हुया जेके मूं ताईं पहुता उन में एंड जेके मूं ताईं लेसनर्स जा जवाबु पहुता उन्हनि में डिफ्रेंस हुयो जेको मुंहिंजो जवाबु हुयो उहो अलॻि हुयो जेको लिसनर्स जो हुयो उहो अलॻि सो अलाईं जा कर्म आहिनि त असां जॾहिं बि कुझु सुवाल कयो आहे मूं प्रोग्राम में त सो बुक्स मूं वटि हमेशह मौजूदु मां पहिरीं तव्हां सां ॻाल्हि कई त मां शेख अयाज़ साहब जी जेको आहे सो शाइरी के वॾो शौक़ु सां पढ़ंदो आहियां मुंहिंजो पुल्टो हूंदो ई उहो आहे त उनजी जेको आहे सो बुक मूं वटि मौजूदु हूंदी आहिनि इन खां अलावा सांगढ़ जो तमामु बहितरीनु शाइरु आहे साईं आज़ादु मरी साहबु अखियुनि जा पंध हुननि जो तमामु बहितरीनु मज़ाहिमती किताबु आहे उहो मूं वटि मौजूदु हूंदो आहे सो जेके यंग असांजा आर आहिनि जेके साथी प्रोग्राम कंदा आहिनि सो मां जेको आहे सो उन्हनि खे इहो ई मशवरो ॾींदुसि त जॾहिं बि तव्हां प्रोग्राम स्टाट कयो कोशिशि कंदा कयो फस्ट इम्प्रेशन इज़ द लास्ट तव्हांजो जेको डेमो हुजे शुरू में उहो अहिड़ो त हुजे अहिड़ो फास्ट हुजे अहिड़ो प्यारो हुजे अहिड़ो मिठो हुजे ईअं बि नाहे फास्ट मां मुरादी हुओ त वेहण जे लाइ अचे पियो उहो बि न हुजे पर फास्ट डेमो खे अॼुकल्ह यंग जनरेशन जेका असांजी रेडियो ॿुधे थी उहा लाइव करे, करे थी बनस्बत स्लो प्रोग्राम स्लो प्रोग्राम बि आहिनि पर उहे वरी जेको आहे सो शाइरी ते मुश्तमिल हूंदा आहिनि उहे सैडनेस जा प्रोग्राम हूंदा आहिनि असां अक्सर राति में तनाई में वेहंदा आहियूं त रेडियो ते जेको आहे सो स्लो मोशन जेके प्रोग्राम हूंदा आहिनि उहे असां ॿुधंदा आहियूं

इतने भी त इन्फ्लैक्स ऑफ नॉलेज आ उत सगी किताब पढ़ा पर मुल आई डिफर विद मु ख्याल आ किताब जो पढ़ी मानु को नॉलेज करे, तो करे तो पा में जज़ब तो कर तो जी जज्बियत वाली जी ताकत है ना घनी किताब जेको आहे नक्श थो थी वञे अंदर में ज़हन में ऐं तव्हां छा ॻाल्हि आहे सोशल मीडिया तोखे स्क्रीन ते तो कैसे पढ़ो था न त यकीन ॼाणो उहा अलाए सौ सत ई थी थिए उहा तव्हांजे अंदर में नथी नथी

मां हिकु किताबु खोले विहां पंहिंजो टाइम वेस्ट छो कयां उनखां इंटेलिजेंस खे वेस्ट चवे थो त जेको आहे सो गूगल मूंखे हीअ किताबु कढी ॾिए उतो जेको आहे सो पी डी एफ डाउनलोड करे थो वठे त साईं वारी ॻाल्हि मां जेको आहे सो हुन ते एग्री कंदुसि त जेका शक जेका शइ असांजे अखियुनि जे अॻु हुनखे पढ़ंदे पढ़ंदे जेको आहे सो असांजे ज़हन में वेहंदी बनस्बत जेको आहे सो सोशल मीडिया या पी डी एफ खां वरितलु किताबु जेको आहे सो उहो ओतिरी जाइ असांजे ज़हन में न ठाहींदो जेतिरी छो त

एक बार बीर भली कार मॉर्निंग विथ आवाज़ ट्रांसमिशन जा रही है जी कतान लाइव दिसी रहा है आवाज़ टीवी ता आया सच है जी कि स्पॉन्सर साहेन हुआ है संजीता आई सरसब फातिमा फर्टिलाइजर मुस्तफा साहब का पूछना था सिंह यंग आहेन माशाल्लाह छा तहां के इन फील्ड जो शौक हो या वरी तहां भई एक्सीडेंटली अची वया इन फील्ड में बेसिकली एज अ रेडियो आरजे मुझे बाबा साईं जो शौक हो अच्छा माशाल्लाह जी बिल्कुल है सो टीचर ऐं साईं जिनि जंहिं स्कूल जी ॻाल्हि कई आयशा भवानी मुंहिंजे वार साहबु हुते जेको आहे सो टीचिंग कंदो हुयो ऐं उनखां अलावा जेको आहे सो गवर्नमेंट जॉब प्लस हूंदी हुई पोइ जेका गवर्नमेंट स्कूल हूंदो हुओ रेडियो पाकिस्तान सदर ओल्ड जिते आहे बिल्डिंग हुते पोइ बाबा साईं जेको सो स्कूल जे भरिसां रेडियो हूंदो हुओ काफ़ी जेको आहे सो सेलिब्रिटीज़ हूंदी हुयूं काफ़ी वॾा वॾा माण्हू ईंदा हुआ त बाबा साईं वॾो शौक़ु हुयो त मां स्टूडियो में अंदरु वञा प्रोग्राम कयां पर न करे सो मूंखे हुननि चयो त मां न करे पर ख़्वाहिश

कंदा हुआ प्रोग्राम मुरीद जामड़ो साहिब कंदा हुया ऐं यासिर काज़ी साहिब जेको आहे मुंहिंजा आइडियल आहिनि सो so, उन्हनि जा प्रोग्राम मां ॿुधंदो हुयुसि उन्हनि खे ॿुधी ॿुधण खां पोइ जेको मुता, आहे मुतासिर थियसि सो so, फील्ड जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त हिन वक़्तु मुंहिंजी फील्ड आहे मेडिकल सां मां रिलेटेड आहियां हीअ शोबेज़ इंडस्ट्री जेको आहे बेसिकली शौक़ु आहे मुंहिंजो सो रेडियो पाकिस्तान ते अॼु खां तक़रीबनि टे साल पहिरियां जॾहिं मां ऑडिशन ॾिनो एंड मुंहिंजो पहिरियों मूंखे ऑडिशन त ईअं ॾिनो वियो जो मूंखे ऑन द ईयर ऑन इयर कयो हुयो माइक ते वञी करे त ठीकु आहे प्रोग्राम करे ॾेखारियो असांखे

अलहम लह कला जो प्रोग्राम हुयो पसंदि आयो ऐं मां मुंहिंजी हुते जेको आहे सो सिलेक्शन थी वई जेका अॼु बि जारी आहे पंहिंजी ॿोली पंहिंजी धरती ऐंड सिंध जी सकाफ़त रंग खे जेको आहे सो माइक थ्रू फ्रीक्वैंसी वसीले अॼु बि जेको आहे सो दुनिया ॾाढो पेश करे रहियो इनशा जेको आहे सो ईंदड़ वक़्त में जेके प्रोग्राम आहिनि धरती आहे उनखे उनजे अंदाज़ खे बहितर खां बहितर नमूने सां पेश करण जो हौसलो

छो जो क चेक बैलेंस कोन्हे माना जेको जीअं ॻाल्हाए जेको ॻाल्हाए उनखे को चवण वारो कोन्हे रोकण वारो कोन्हे तस्सी करणु اصلاح करणु वारो कोन्हे त उनजो नतीजो इहो निकितो आहे त ख़बर कोन थी पए त कहिड़ो लफ़्ज़ु कीअं उचारिजे ऐं मिक्सअप बि घणो थी वियो अंग्रेज़ी विच में त विच में उर्दू त विच में ॿियूं ज़बानूं हाणे ईअं सम्झो त हिकिड़ो मिक्सर हिकिड़ो ठही वियो आहे जो प्योरिटी जेका हुअणु घुरिजे ज़बान जी उन ते असरु पियो आहे

अॻिते हली जेको नुक़सानु थींदो उहो तमामु घणो थींदो हींअर बि थिए पियो असांजी नुक़सानु छा भिटाईअ जो जेको कलाम आहे उहो जीअं सम्झणो हर कंहिंजी बस जी ॻाल्हि कोन रही आहे हाणे हुन लाइ बाक़ाइदार तर्ज़ुमा हुजनि उनजी तसरी थी अचे तॾहिं वञी को सम्झे ऐं उहो उहो सम्झंदो जेको घणी दिलचस्पी वठे हुन में बिल्कुलु उनखे टाइम ॾिए वक़्तु ॾिए ऐं समुझण जी कोशिशि करे ऐं हासकारी कोशिशि करे ਤੋ ਇਹਨ ਮੋ ਅੰਦਾਜ਼ ਰਗਾ ਤਾ ਅਲਗ ਜ਼ਬਾਨ ਤਾ ਇਹੋ ਹੀ ਸਾਨੀ ਬੇਸਿਕਲੀ ਸਾਬ ਬਟਾਈ ਕੋ ਆਸਮਾਨੀ ਮਖਲੂਕ ਕੋ ਨਹੀਂ ਨਾ ਅਸਾਂ ਵਾਂਗੂ ਇਨਸਾਨ ਹੋਇਓ ਬਿਲਕੁਲ ਤੋ ਉਹਨ ਮੋ ਸਿੰਧੀ ਆ ਪਈ ਲੈ ਤੋ ਉਹਨ ਉਹ ਵਕਤ ਦੀ ਸਿੰਧੀ ਕਿ ਸਖਿਲ ਚ ਲਗਾਣੇ ਸਹੀ ਚ ਲਗੇ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਗੱਲ ਇਹ ਸ਼ੇ ਕਿਆ ਅਮਰੋ ਮਾਨੀ ਦੀ ਸਿੰਧੀ ਦਸੋ ਤਾਜਲ ਬੇਵਸ ਜ਼ਮਾਨੇ ਦੀ ਸਿੰਧੀ ਦਸੋ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਤੋ ਉਹਨ ਮੋ ਤਾ ਅੰਦਾਜ਼ੋ ਤਿੰਦੋ ਵਿੰਦੋ ਤਸਾਂ ਕੀ ਕਿਤਰੋ ਪੋਈ ਤੇ ਆਇਓ ਜਾਂ ਬਿਗਾੜ ਪੈਦਾ ਥੀ ਵਾਇਆ ਅਸਾਂ ਪੰਜੀ ਬੋਲੀ ਖਾਂ परे थी रहिया आहियूं अच्छा जी। जीअं तव्हां पहिरियां प्रोग्राम मुतारिफ़ कराया काफ़ी सारा प्रोग्राम्स तव्हां खणी आया नवां जदीद उन्हनि में नवा आणाई उन्हनि में नवां आवाज़ बि तव्हां खणी आया सभिनी खे मौक़ो ॾिनो प्लेटफॉर्म ॾिनो परफॉर्म करण जो पहिरियां जा प्रोग्राम ऐं हाणे जा प्रोग्राम रेडियो जा छा फ़र्क़ु ॾिसी रहिया आहियो डिफ्रेंस छाहे छा चाह महिनत थिए पई छा उहे प्रोग्राम न पिया थियनि या थियनि पिया छा पिया असांजे प्रो ज़माने में जेको प्रोग्राम हूंदा हुआ हुनमें हिकिड़ी रिसर्च इनवॉल्व हूंदी हुई हिकिड़ी सोच हूंदी हुई हिकिड़ी तकलीफ़ हूंदी हुई हींअर सत ई कम पिया थियनि जीअं गाननि में तव्हां ॾिसो मोसीकीअ में ॾिसो पहिरियों तव्हां ॾिसो त मंज़ूर साहिबु जेको हूंदो असांजो क्लासिकल मोहम्मद जुमन ॾिसो उन्हनि जी ॻाइणी ॾिसो उन्हनि जो आवाज़ में हिकिड़ो सोस ॾिसो धरतीअ जी हुन में ख़ुशबू ॾिसो हाणे किथे आहे हींअर त धूम धड़को आहे न रुॻो टोल न हिननि जेको आहे उन्हनि जे ज़ोर ते जेको आहे सो माण्हू बसि इहो आहे हिकिड़ी ट्यून थी ठही वञे न उन ट्यून जे ज़ोर ते अट्रेक्ट थो करे ॿिए खे पर न शाइरी सुठी आहे न मौसीक़ी त आहे उन में मौसीक़ी जा जेके जुज़ियात हूंदा आहिनि उहे त सिर्फ़ु आहिनि ई कोन ईअं ई प्रोग्रामनि जो हाल थी वियो आहे हाणे मां जीअं पंहिंजो मां तव्हांखे मिसाल ॾियां त मां पाण जेके इंट्रोड्यूस कया मूंखे आहे त मां कया ऐं तमामु वॾे सालनि जा साल मां हलाया वॾी महिनत सां उनमें जीवन जोड़ी हिकिड़ो प्रोग्राम हुयो जंहिंमें कपल्स जेके हूंदा हुआ उन्हनि में को हिकिड़ो मशहूरु हुअणु घुरिजे हा त उहे मां उहो कयो इंट्रोड्यूस त उनमें हिकिड़ी सोच हुई रिसर्च बि करणी पई जेको महिमान घुराइजे थो त उनमें छा पुछिणो आहे ऐं कहिड़ी शइ घणो आहे हाईलाइट करिणो आहे त जीअं फ़ाइदो बि पियो मुआशिरे खे माण्हुनि खे हिकिड़ी न तकलीफ़ थींदी आहे उहो कयो त अमर तकलीफ़ मुंहिंजो इंट्रोड्यूस थियल हुयो उहो उनमें तखली कारकनि खे मां घुरायो पोइ खणी उहो अदीब हुजे दानेश्वर हुजे फ़नकार हुजे आर्टिस्ट हुजे ड्रामा आर्टिस्ट हुजे या लेखक हुजे को बि हुजे तखरीक़ार हुजे ऐं उनजी तकरीक़ अहिड़ी हुजे जेका अमर हुजे जेका हमेशह ज़िंदा रहण जहिड़ी हुजे जोॻी हुजे हाणे अहिड़ा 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 प्रोग्राम मां शुरू कया त वरी मुआशरे खे आइनो ॾेखारण लाइ हिकिड़ो थींदो आहे न त क्रिटिसिज़म पाण ते कजे त पोइ माण्हू मुआशिरो बहितरु थींदो त ता पोइ उनमें मां डमी जेके कैरेक्टर रखणी आहियां जीअं कस्टम ऑफिसर आहे एस एच ओ आहे या तव्हां सम्झो त इहो एडमिनिस्ट्रेटर आहे स्कूल जो ब्यूरोक्रेट आहे इन्हनि खे त इहे कीअं था हलायूं पिया मुल्क खे ऐं उन्हनि जो सोच कीअं आहे डमी कैरेक्टर रखणी आहियां त उनमें हिकिड़ो हिनखे खिल भोग जे अंदाज़ में हिकिड़ो उहो बि थियो पर हिकिड़ो तनक़ीद बि थी ते जीअं इस्लाह थिए

जीअं साईं वारी ॻाल्हि आहे मां पहिरें जेको आहे सो हिन ते तब्सरो कंदुसि त पहिरियां जेके प्रोग्राम हूंदा हुया जेके आर जेस कंदा हुआ अॼु बि कुझु जेको आहे सो थी सघे थो कंदा हुजनि मोस्ट बैटर ठीकु आहे पहिरियां तव्हां जेकॾहिं कंहिं बि टॉपिक ते प्रोग्राम करणु चाहियो था न त पहिरियां तव्हां पढ़ो सही ठीकु आहे उनखे पढ़ो उन रिसर्च कयो टॉपिक वरी टॉपिक अहिड़ो खणी अचो

जेकॾहिं का फेसबुक जे अॻियां का पोस्ट गुज़री जेको आहे सो असां हुनजो स्क्रीन शॉट कढी ऐं आरज़ जेको आहे सो वेही थो रहे बसि पोइ उहो हुनखे जेको आहे सो सबक वांगुरु पढ़ंदो थो वञे हुन रिसर्च न कई हुन महिनत न कई स्ट्रगल न कई सो मां सम्झा थो जेको आहे सो त हिकु सुठे आर जे खे हिकु सुठे होस्ट खे सभिनि खां पहिरां सुठो प्रोग्राम करण स्ट्रगल करणी पवंदी थोरी महिनत करणी पवंदी सो जेकॾहिं कोई शख़्स को आरज़े या को होस्ट उहो प्रोग्राम करे द वेल एंड गुड उनसा असा जे माशरे के जो है सो फायदा मिले तो बिल्कुल अच्छा ता शायरी सा लागा पो रखो था बट शेर बता बदायन वाला मा बियर थोड़ी शायरी बधन चाहिदम जी बिल्कुल जो है सो बेचार सिटू है न आ, शायर जो जो है सो नालो त खैर मा बाद में ताके बदाइन जी।, जी पर चयो तो तो के कहन चयो बे कहन चो हां तो के कहन चयो बे कहन जो हां मा तो हां मा तो हां मुख कसम प्यारन

ऐं तमामु सुठा ॿोल लिखिया आहिनि उनखां पोइ हुननि जी जेका शाइरी हुई कुझु जेको आहे सो ॿोलीअ जे बिगाड़ में शामिलु हुई हुँ. पर हीअ जेका जेको आहे सो शाइरी हुई इहा तमामु बहितरीनु हुननि लिखी आहे हुननि हिकु जेको आहे सो सिंध जी अकासी कई आहे सिंध जे मारूड़नि जी माल चाड़ींदड़नि जी सो कुझु जी बिल्कुलु जेको आहे सो शेख अयाज़ साहब जी जेको आहे सो शाइरी आहे सो अगेन मां कुझु शेख आयाज़ त न आहिनि हिननि जा जेके तकलीफ़ार आहिनि शायदि में बि थी सघे थो की के ॿिया हुजनि चवनि था बग़ावतूं बग़ावतूं असांजो मन बग़ावतूं हीउ रहज़ननि जो राज आहे असांजो ॼणु बग़ावतूं असांजी सोच ऐं लोच जो ख़्याल पंधु ख़्वाब जो किताब बाब जो बेमोल मतन बग़ावतूं अयाश दिल फ़हाश दिल ग़ुलाम दिलि नथी खपे वजे तेर पेर में चनन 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 बगावतू बहार वाकते वरी वरीब गुल लताड़ में गद्दार बाग बान थे त बाग बिन बगावतू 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 असा जो मन बगावतू हे रह जनन जो राज वा असा जो बेहतरीन शायरी ना दिन बेहतरीन शायरी असा वक्त थयो है ब्रेक जो ता काले रवन जाओ ब्रेक का पोई वरी वापस हो

जेकॾहिं को गेस्ट आंदो आहे त उन जो इंट्रोडक्शन बि अहिड़ो जीअं माण्हू खे हिकिड़ो उत्साह पैदा थिए हिकिड़ो तजसुस पैदा थिए त मां इहो ॿुधा छो जो अहिड़ो इंट्रोडक्शन थियो आहे त उन सां ॿुधाईंदासीं हिन में इहे असांजा टॉपिक्स हूंदा हिननि मौज़ुअनि ते असां ॻाल्हाईंदासीं त उनखां पोइ वरी रहे

जेके अच्छा जेके तव्हां शख़्सियत जी ॻाल्हि कई त पहिरें ज़माने में अहिड़ी शख़्सियतुनि लाइ या जीअं तव्हां प्रोग्राम पंहिंजे प्लेटफॉर्म तां जारी कयो था या वरी आवाज़ ॿुधनि था जेके बि असांजा लिसनर्स हूंदा आहिनि उहे शख़्सियत खे पंहिंजे मदेनज़र रखी करे ख़त लिखंदा हुआ वरी hmm. उहो उन्हनि खे पंहिंजो निशानियूं चवंदा हुआ त तव्हां पंहिंजी का अहिड़ी निशानी ॿुधायो जीअं असीं यादि रखूं तव्हांखे छा पसंदि आहे केॾो न उहो सुठो अंदाज़ हूंदो हुओ हाणे उहो दौरु ख़तम थी चुको <laughs> <laughs> आहे सफ़ा ॻुणियूं भरिजी वेंदियूं सही यानी की असां थकिजी पवंदा हुआसीं लिफ़ाफ़ो खोलण में असां थकिजी पवंदासीं पढ़ण त थी परे गाल जी ॻाल्हि ऐं उन में बि वॾी दास्तानू लिखियलु हुयूं न त थोरी ॻाल्हि लिखियलु हुजे छो जो उहो ज़मानो ख़तनि जो हुयो न ऐं असांजे करे मां सम्झा थो त पोस्ट ऑफ़िस वारनि खे तमामु घणो फ़ाइदो पवंदो हुओ छो जो ख़त एतिरा माण्हू लिखंदा मजबूर थी छो जो उनमें त ज़मानो रुजो रेडिजो त घणनि त उन ख़तनि जी किताब बि लिखिया त

वज़ीराला पाण बिहे ऐं उहो पाण डायरेक्ट वन टू वन ॻाल्हि ॿोल थिए उन्हनि जी फोन जे ज़रिए राब्तो थिए या सोशल मीडिया में जेको फेसबुक ते या ॿियनि सोशल प्लेटफॉर्म्स आहिनि उन्हनि ते आरिजी वेठो हुजे उहो ॿुधायो त साईं इहो मसिलो आहे पोइ वरी उनखे बाक़ी त परसू कयो वञे त उहो मसलो हलु थियो या न थियो ईअं हिकिड़ो में इन सां माण्हुनि खे रेडियो किथे टीका थराया आहिनि का मुहिम थी शुरू थिए त उनखे भरपूर सां ॿुधायो वञे माण्हुनि खे किथे का, का एक्ज़ीबिशन लॻी आहे किथे को हेल्थ जो मेडिकल कोई लॻो आहे त उहो उनजो ॿुधायो वञे त माण्हू वञी उन फ़ाइदो वठनि ऐं जे कॾहिं रोडनि रस्तनि ते को तरक़िया ते कमु पिया थियनि त उन्हनि में कहिड़ो फ़ाइदो पवंदो बाइक ते बाक़ी था जीअं अॼुकल्ह तव्हां ऑनलाइन तव्हां का परचेस कयो था त घुमंदा अथनि न

या प्रेस कॉन्फ्रेंस थो करे कोई मिनिस्टर या ॻाल्हाए थो किथे फील्ड में वञे थो त उन सां ॻाल्हाइणु उहो हाणे अचो वञे ਮਨੋਂ ਥੋੜੋ ਮਟਾਣ ਗੁਰਜੇ ਸਾਕੇ ਫੀਲਡ ਪਾਲੀ ਚੇਂਜ ਕਰਨ ਗੁਰਜੇ ਅਪਰੋਚ ਚੇਂਜ ਕਰਨ ਗੁਰਜੇ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਤਾਂ ਅੱਜ ਕੱਲ ਆਈਟੀ ਜੋ ਜ਼ਮਾਨਾ ਆਇਆ ਤਾਂ ਚੇਂਜਿੰਗ ਤਮਾਮ ਘਣੀ ਜ਼ਰੂਰੀ ਆਏ ਅਗਰ ਅਸੀਂ ਉਹ ਉਹ ਬਦਾਈਂਦਾ ਰਹੰਦਾ ਸੀ ਸੇਮ ਸੇਮ ਰਿਪੀਟ ਕਰਦਾ ਰਹੰਦਾ ਸੀ ਤਾਂ ਅਸਾਂ ਕੋਈ ਨਾ ਬਦੰਦ ਨਾ ਕੋਈ ਨਾ ਦਿਸੰਦੋ ਮੁਸਤਾਫਾ ਸਾਹਿਬ ਤਾਂ ਆਛਾ ਚੰਦਾ ਇਨ ਹਵਾਲੇ ਸਾ ਬਿਲਕੁਲ ਕੋਇ ਸੋ ਰੇਡੀਓ ਜੇ ਹਵਾਲੇ ਸਾ ਸਭਨ ਕਾ ਪੇਰਾ ਕੋਇ ਸੋ ਜੇਕਨੇ ਰੇਡੀਓ ਤੇ ਅਸਾਂ ਕੇ ਮਿਹਨਤ ਕਰਨੀ ਆ ਤਾਂ ਅਸਾਂ ਵਾਈਸ ਕਲੀਅਰਟੀ ਦਿਸੰ ਪੇਰਾ ਰੇਡੀਓ ਜੀ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਜੀ काफ़ी सारा चैनल्स आहिनि उहे महदूदु आहिनि सिर्फ़ु कराची ताईं जॾहिं त असांखे पंहिंजी ॿोलीअ ते जेकॾहिं महिनत करणी आहे त पोइ रेंज आहे उहा वधाइणी पवंदी त असांजो पैगाम आहे उहो ईअं सम्झो त सिंध जी वाहुड़ वस्तीअ ताईं पहुचे त असां, असां था छा था, था असांजो मैसेज तव्हां ताईं छा अच्छा ॿी ॻाल्हि जेको आहे सो रेडियो खे सो हाणे थोरो सो मूव थियणो पवंदो सोशल मीडिया एप्स ॾांहुं काफ़ी हदि ताईं जेको आहे सो चैनल अची विया आहिनि हलिया फेसबुक ते लाइव अचनि था पिया स्ट्रीमिंग कनि था पिया ऐं उनसां सभिनि खां पहिरियों फ़ाइदो इहो आहे त जेको चैनल लाइव अचे थो उनखे कुझु जेको आहे सो फेसबुक जे तरफ़ां या जेको आहे सो अमाउंट बि अची थो वञे हाणे रेडियो ते प्रोग्राम कंदड़ जेको आर जे आहे फैन फॉलोइंग आहे उहा बि थी वञे सो अहिड़ा कुझु जेको आहे सो एलिमेंट्स आहिनि ऐं असांखे जेको आहे सो कॉर्डिनेशन टू मैनेजमेंट असांखे अॻिते वधणो पवंदो साईं जिन वारी ॻाल्हि आहे त असांखे मुआशराती जेके मसइला थियनि था पिया उन्हनि ते बि नज़र रखणी पवंदी छो त बार बार असां साॻी ॻाल्हि कंदासीं बार बार असां साॻी जेको आहे सो ट्यून्स हलाईंदासीं साॻे जेको आहे सो सॉंग्स हलाईंदासीं त उन सां असांजा जेके लिसनर्स आहिनि मुआशिरो आहे उहो एरिटेट थींदो ਨਈ ਸੋਚ ਜੋ ਕੈ ਸੋ ਨਮੇ ਆਉ ਨਈ ਚੇਂਜਿੰਗ ਅਚਣ ਹਣ ਵਕਤ ਜੋ ਕੈ ਸੋ ਰੇਡੀਓ ਜਲਾ ਤਮਾਮ ਘਨੋ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਮੁਸਤਾਫਾ ਸਾਹਿਬ ਬਿਹਤਰੀਨ ਗਾਲ ਕਹੀ ਤਾ ਪਰ ਆਖਰ ਮੇ ਮੈਂ ਸ਼ਾਇਰੀ ਜ਼ਰੂਰ ਬਦਾਨਾ ਮੈਂ ਇੱਕ ਵਾਰ ਵੀਰ ਸ਼ਾਇਰੀ ਤੋ ਜੋ ਕੈ ਸੋ ਹਣ ਵਕਤ ਕਢੀਓੜੋ ਮੋਬਾਈਲ ਮੈਂ ਰਿਕਾਰਡਡ ਹੈ ਕਢੀ ਬੜੋ ਤਹਾ ਕੁਝ ਬਦਾਈਂਦਾ ਸ਼ੇਰ ਬਦਾਈਂਦਾ ਮੋ ਮੁੰਜ ਬਦੜਨ ਜੋ ਤੋ ਟਾਈਮ ਖੇ ਦਿਲ ਤਸਵੀਰ ਹੈ ਅੱਛਾ ਟਾਈਮ ਬਰ ਚਸਤੀ ਹੈ ਪਾਲਕੋਨ ਮਾ ਠੀਕ

भाजी गभे भत जी जरूरत आ लुटाशो मेरडो सिंधु जो पानी पया असा के दियो लुटाशो मेरडो सिंधु जो पानी पया असा दियो असा काथे पुकारयो आ त शरबत जी जरूरत आ पुजे पई चेल है पर मारिय जे पर चोटी चिट्ठी ना है इत थो लफ्ज़ हैं लुख्या समझा तो तमाम बेहतरीन शिख्य चे तो पुजे पी च सॉरी भजे पी च पर मारिया पर चोटी चिथी ना अनाग के लत के जरूरत हैतिश खे जरूरता आहे। केत्री कोशिश खपे लाए ठाण लेतरी कोशिश खपे हिकु क़ौम ठाहिण लाइ जॾहिं हिकु नज़मु जोड़ण लाइ बि महिनत ज़रूरत आहे उते इंसाफ़ु चइजे छाते लानत जी ज़रूरत आहे उते इंसाफ़ु चइजे जिते लानत जी ज़रूरत आहे ग़ुलामी ग़ैर ग़म छाजा ग़रीबी अर्ज़ु कुझु न आहिनि हर ऐंन में हिकु ज़रूरी आहे वाह बहितरीन शाइरी नाज़न माशाला सां अॼु जो प्रोग्राम ॾाढो सुठो रहियो ऐं मां उमेद थी कयां त तव्हां सभिनी खे बि का न का ॻाल्हि मां का इस्लाह मिली हूंदी को मज़ो आयो हूंदो को तव्हां बि सबक़ु सिखियो हूंदो छो त असीं हिते वेही जेके बि ॻाल्हियूं कंदा आहियूं इहे तव्हां लाइ ऐं असां लाइ बहितरी जूं ई ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि ऐं असांखे नॉलेज जी ज़रूरत जेतिरी हूंदी आहे उहा असांखे इतां ई मिलंदी आहे इहे ई प्लेटफॉर्म आहिनि इहे ई असांजा रोल मॉडल्स आहिनि जेके असांखे बहितरीनु इस्लाह ॾां खणी वेंदा आहिनि असांजी इस्लाह कंदा आहिनि ऐं असांखे थोरी न थोरी नॉलेज रोज़ु बरोज़ मिले थी ऐं जेतिरी नॉलेज मिले उहा घटि हूंदी आहे रोज़ नॉलेज वठो असीं ॿार खां बि सिखंदा आहियूं ॿार बि अगरि कोई अहिड़ी एक्टिविटी कंदो आहे त असीं चवंदा आहियूं यार इहा असांखे नथी अचे ऐं उहा बि असीं सिखंदा आहियूं छो न असीं हिक ॿिए खां सबक़ु सिखूं हिक ॿिए खां सिखणु सुठी ॻाल्हि आहे so, सो अॼोको प्रोग्राम उमेद थी कयां त था तव्हां था सभिनी खे पसंदि आयो हूंदो मुस्तफ़ाफ़ा शर साहिब तव्हांजी महिरबानी तव्हां प्रोग्राम में आया वक़्तु कढी करे ऐं तव्हांजी बि वॾी महिरबानी तव्हां प्रोग्राम में वक़्तु कढी आया नाज़िन प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो ज़िंदगी रही सा रहियो त हिन प्लेटफॉर्म तां नए महिमाननि नए टॉपिक सां गॾु नई सुबुह सां गॾु सुभाणे हिकु भेरो ॿीहर तव्हांजे साम्हूं हाज़िर थींदासीं तेसि ताईं सभिड़ो ऐं पूरी टीम खे ॾींदा इजाज़त दौन में यादि रखंदा अलाह हाफ़िज़